एक गांव म एक गौरी नाम के गाय रहय। सब गरुवा के संग म गौरी ह चरे जावय भइया, अउ आजो ओह सब गरुवा के संग म चरे गए रहिस। अउ कति चरे जावय? अपन गांव के खार म। अउ संझा के बेरा गांव के बरदी लहुटत रहय, त आज गौरी ह थोरक पछुआ गे। राउत घलू ह गौरी कति चेत करे ल भुला गे। गौरी ह अकेल्ला होगे गा। बपरी ह धीरे-धीरे आवत रहय कि गौरी के आघू म बघवा हर आ गे। हा, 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 आज तो मोला मस्त आहार मिले हे ये गाय। ए गाय रुक, तोला मैं खाहूँ, अइसे कहिके बघवा ह कहत हे जी। त बघवा के देखिस त गौरी ह रुक गे अउ थोरको नइ डेराइस। अउ ओला खट के अपन बछरू के सुरता आगे। बघवा ल कथे, "ए बघवा, अभी तैं मोला मत खा, मैं अपन बछरू सो मिल के आत हंव, तहाँ खा लेबे," कहत हे। बघवा कथे, "तोर का विश्वास?" गौरी कथे, "मैं जरूर आहूँ, अपन बछरू ल दूध पिया के आहूँ, ओहर भूखाय होही।" बघवा कथे, "ठीक हे, जा," कहथे। तहाँ गौरी घर आइस, अपन बछरू ल दूध पिलाइस, तहाँ सब बात ल बताइस कि बेटा, अइसे अइसे बात ए। तहाँ ले गौरी कथे, "मैं जात हंव बेटा," अइसे कहिके रोए लागिस। तब बछरू कथे, "तोर संग महूँ जाहूँ दाई, तोर बिना मैं कइसे जीहूँ?" ओ बछरू घलू ह जिद करके गौरी के संग म चल दिस भइया। एती बघवा ह देखिस, गाय अउ बछरू दुनों आथे, तीर म आइस, तब बछरू कथे, "मोला खा।" गौरी ह बछरू ल पीछू करके कथे, "मोला खा।" बघवा दुविधा म पर गे कि काला खांव। फेर गौरी अउ बछरू देखथे कि ओ मेर साक्षात शंकर भगवान खड़े हे अउ मुस्कुरात हे। शंकर भगवान कथे, "गौरी, मैं बघवा बन के तोर सत्य के परीक्षा लेत रहेंव, तैं पास हो गए। अउ ए मेर देखेंव तुंहर मया अउ प्रेम, एक दूसर के पीछे जी देहे बर तैयार हो गया। ए संसार म सत्य अउ प्रेम के ही पूजा होथे। जा, मैं वरदान देत हंव, ए दुनिया म तुंहर पूजा होही, संगी होवा।" ओही दिन ले गाय के पूजा करे जाथे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। दार भात चुर गे, मोर किस्सा पुर गे।